सीतापुर म एक अजीबोगरीब घटना देखे ला मिलिस। खेत के काम करइया अउ खेत जोतइया किसान के ऊपर गिरिस बिजली के तार, जेकर ले ओकर मौत होगे। ये मौत के कारण ला लेके भाजपा कार्यकर्ता मन ह मुआवजा के मांग लेके करिन चक्का जाम। सरगुजा जिला के सीतापुर इलाका में खेत में अपन बैल मन के साथ जोताई के काम करत किसान के ऊपर बिजली के तार गिरे ले ओखर तत्काल मौत हो गिस। मृतक के परिजन मन तत्काल मुआवजा दे के मांग ल लेके धरना म बैठ गे हवंय अउ मुख्य मार्ग म चक्का जाम कर दे हवंय। ये प्रदर्शन म भाजपा नेता अउ पूर्व जिला पंचायत उपाध्यक्ष प्रभात खलखो सहित दूसर भाजपा कार्यकर्ता मन घलो शामिल हो गए हें। सीतापुर मैनपट मुख्य मार्ग ला जाम करके भाजपा कार्यकर्ता अउ किसान मन मांग करत हे कि जउन किसान के मृत्यु करंट लगे ले होए हे, ओखर परिवार वाला मन ला तत्काल बड़े रकम मुआवजा के रूप में देना चाही, जेखर ले ओखर परिवार के आर्थिक सुरक्षा निश्चित करे जा सके। फिलहाल मामला के सीतापुर पुलिस ह जांच घलो शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।